بسم اللہ الرحمن الرحیم۔ السلام علیکم دوستو، میں فہیم عباس آپ کو خوش آمدید کہتا ہوں نیوز کیفے میں، اور نیوز کیفے میں آپ سب کو خوش آمدید کہنے کے بعد مجھے اپنے ایک دوست کو بھی خوش آمدید کہنا ہوتا ہے۔ فرقان بابی، السلام علیکم، کیسے ہیں؟ وعلیکم السلام، الحمدللہ بالکل ٹھیک ٹھاک۔ یہ آج اتنے پریشان کیوں لگ رہے ہیں آپ؟ نہیں، آج پریشان نہیں ہوں، میں کبھی بھی پریشان نہیں ہوتا۔ خاموش کیوں لگ رہے ہیں؟ آپ نے بہت زیادہ انتظار تو نہیں کر لیا کسی کا آج؟ انتظار کیا صبح ہونے کا کہ کب پروگرام شروع ہوگا۔ ارے واہ، سیاست دان ہو گیا میرا بھائی، سمجھدان بھی ہو۔ اوکے جناب، تو آج ہم بات کرتے ہیں آج کے موضوع کے حوالے سے۔ لاسٹ ویڈنسڈے ہمارے ساتھ موجود تھے حاجی دین محمد صاحب، روحانی اسکالر اور ہربلسٹ۔ تو یہ سلسلہ ہم نے کہا تھا کہ یہ رکے گا نہیں، یہ ہر بدھ کو ہمارے ساتھ موجود ہوا کریں گے۔ تو آج ہمارے ساتھ موجود ہیں حاجی دین محمد صاحب، روحانی اسکالر ہیں اور ہربلسٹ ہیں۔ ہم ان کو خوش آمدید کہتے ہیں۔ السلام علیکم۔ وعلیکم السلام ورحمۃ اللہ۔ کیسے ہیں ایسے؟ الحمدللہ رب العالمین، اللہ کی بڑی کرم نوازی ہے، بہت بڑی کرم نوازی رب العزت کی ہے، حد نہیں ہے۔ ماشاء اللہ ماشاء اللہ۔ اچھا، آج حاجی صاحب سے ہم جو بات کریں گے، جو ہمارا ایکچولی پروگرام کا آج کا موضوع ہے، وہ ہے بیماریوں سے نجات اور صحت مند زندگی۔ تو یقیناً کون نہیں چاہتا بیماریوں سے نجات حاصل کرنا، اور کس کو صحت مند زندگی پسند نہیں؟ تو مگر پھر بھی ہمیں کبھی کبھی اپنے طور پر اگر حاجی صاحب میں دیکھوں نا، اگر میں خود دیکھوں تو مجھے ایسا لگتا ہے کہ جیسے جیسے عمر بڑھتی جا رہی ہے، جیسے جیسے وقت گزرتا جا رہا ہے، کچھ نہ کچھ ایک چھوٹی چیزیں جو ہے نا وہ محسوس ہونا شروع ہو جاتی ہیں انسان کو۔ جیسے پہلے شاید 5 کلومیٹر پیدل چل لیتے تھے، پتہ نہیں چلتا تھا، ابھی ذرا تھوڑا سا سانس پھولنا شروع ہو جاتا ہے ہلکا سا نا۔ تو وہ یہ ایک سفر ہے، اس سفر کے ساتھ ساتھ ہم بالکل تھکتے جاتے ہیں۔ تو اپنی زندگی کو صحت مند اور اپنے آپ کو حشاش بشاش رکھنے کے لیے آج آپ کو کسی قسم کے بھی مشورے کی، نسخے کی، ٹوٹکے کی ضرورت ہوگی، تو ہم حاجی دین محمد صاحب سے بالکل براہ راست ہم ان سے اس چیز کا حل طلب کر سکتے ہیں۔ اور اس کے ساتھ ساتھ جو دراصل حاجی دین محمد صاحب کا کہنا ہے اور ان کی پہچان یہ ہے کہ ایکچولی یہ ان امراض کے اوپر زیادہ کام کرتے ہیں جو لا علاج امراض ہوتے ہیں، جنہیں میڈیکل سائنس اور باقی جتنی بھی سائنسز ہیں وہ اس کے علاج سے ہاتھ اٹھا لیتی ہیں۔ وہ حاجی صاحب جو ہے علاج کرتے ہیں، یہ حاجی صاحب کا کہنا ہے۔ حاجی صاحب، ہمارے ساتھ 2 مہمان اور بھی موجود ہیں، ایکچولی 3 مہمان، 2 مہمان اور ایک بہت پیارا سا بچہ۔ تو میں چاہوں گا کہ میں ان کا تعارف کراؤں۔ ہمارے ساتھ موجود ہیں محمد آصف، مسز آصف، اور ان کا ایک بڑا خوبصورت سا بچہ محمد امان۔ السلام علیکم۔ وعلیکم السلام۔ وعلیکم السلام۔ کیسے ہیں آپ؟ اللہ پاک کا انعام ہے، بڑا احسان ہے پروردگار کا۔ یہ آپ کے بیٹے کا نام محمد امان ہے نا؟ جی۔ اچھا، کتنی ایج ہے ان کی؟ سر 2.25 سال۔ 2.25 سال؟ جی ماشاء اللہ۔ تو یہ انہوں نے کیا ہوا تھا، کیا ان کے بارے میں کچھ بتائیں نا ہمیں۔ سر، اس کو پیدائشی جو بیماری آئی تھی، تو اس بیماری کا نام تھا ایسٹروجنیسس امپرفیکٹا۔ اچھا۔ اس بیماری کا علاج جو ہے نا پورے ورلڈ میں نہیں ہے۔ اچھا، آپ نے وہ خود میرے پاس confirm کیا؟ میڈیکل رپورٹ اچھا، موجود ہے، ٹھیک ہے۔ سب چیز موجود ہے۔ میں جس ڈاکٹر کے پاس بھی گیا اس نے ہاتھ اٹھا دیے، بولا اس کا علاج ہمارے پاس نہیں ہے۔ صحیح۔ اچھا، میں آپ سے اس بارے میں تفصیل سے جاننا چاہوں گا۔ مجھے ایک بریک کی طرف بڑھنا ہے، کیونکہ خبروں سے آگاہ کرنا ہماری پہلی ذمہ داری ہے۔ تو دوستو کہیں مت جائیے، اب تک دیکھتے رہیے نیوز کیفے، دیکھتے رہیے۔ ویلکم بیک دوستو، آپ دیکھ رہے ہیں نیوز کیفے، اور نیوز کیفے میں آج ہمارے ساتھ حاجی محمد دین صاحب موجود ہیں، روحانی اسکالر ہیں اور ہربلسٹ ہیں۔ آج کا ہمارا جو موضوع ہے وہ ہے بیماریوں سے نجات، صحت مند زندگی، اور آج حاجی صاحب کے ساتھ 2 اور مہمان بھی ہمارے ساتھ موجود ہیں جنہوں نے اپنے بچے کا علاج حاجی دین محمد صاحب سے کروایا۔ تو ہم اس بچے محمد امان کے والد محمد آصف سے یہ جان رہے تھے کہ اس بچے کو ایکچولی مرض کیا تھا یا کیا ہے، اس بارے میں محمد آصف صاحب بتا رہے تھے۔ جی آصف صاحب، تو آپ بتا رہے تھے کہ یہ ایک ایسا لا علاج مرض
آپ کا بچہ ایک ایسے لا علاج مرض میں مبتلا تھا جس کا علاج پوری دنیا میں نہیں ہے کسی بھی سائنس. اوکے, آپ آگے بتائیے. اس کا میرے کو جو نا, میں جس ڈاکٹر کے پاس بھی لے کے گیا تو میڈیکل سائنس میں تو سب نے ہاتھ اٹھا لیا. ٹھیک ہے. تو مجھے سب نے یہی کہا کہ اس کا علاج ہمارے سائنس میں نہیں ہے. تو مجھے میں نے ان کا حاجی صاحب کا ایک پروگرام دیکھا تھا, تو اس پروگرام کے ذریعے میں ان تک پہنچا. تو ایک واحد یہ جگہ تھی جہاں سے میں پہلی مرتبہ جب ان کے پاس گیا تو انہوں نے مجھے مایوس نہیں کرا. میں جب ان سے پہلی دفعہ دوائی لے کے گیا, جب میں نے اللہ کی شکر الحمدللہ جب سے اب تک میں نے ان سے علاج کرایا, جب سے 8 مہینے کے کورسز کے اندر جو ہے نا, اس کے اندر صرف ایک فریکچر ہوا. اچھا نہیں, ایکچولی اس بچے کو مرض کیا ہے, ہوتا کیا ہے, وہ تو آپ نے جو مجھے بتایا مجھے تو بالکل سمجھ نہیں آئی. انگریزی میں نام تھا, اوپر سے گزر گیا نا. اس بچے کو بیچارے کا مرض ہے کیا؟ اس بیماری کو میڈیکل سائنس کہتی ہے ایسٹروجینیسس امپرفیکٹا. مجھے ابھی بھی سمجھ نہیں آئی. مجھے بتائیں بچوں کو ہوتا کیا ہے؟ سر اس سے یہ ہوتا ہے کہ بچوں کے جسم میں جو نا کیلشیم نہیں بنتا. جب کیلشیم نہیں بنتا تو اس بندے کے جسم میں کچھ نہیں ہے. اس کی ہڈیاں پاپڑیں, اس کا خون نہیں بنتا, بلیڈ نہیں بنتا, اور مطلب XYZ کچھ نہیں کر سکتے ڈاکٹر بھی اس چیز کے اندر. لیکن جب سے میں نے حاجی صاحب سے علاج کرایا, اللہ پاک کا انعام ہے کہ میڈیکل سائنس آج خود بول رہی ہے کہ اس کے جو نا سارمام وہ اب سب کچھ کیلشیم بننا شروع ہو گیا, سارا کچھ اللہ کا شکر سب چیز پوری ہو گئی ہیں, اور جو ہے نا اب اس کو کسی کیلشیم کی ضرورت نہیں ہے. کیا آپ کے خاندان میں کسی اور کو دور دراز کوئی ایسی یہ مرض لاحق تھا کسی کو؟ نہیں سر, بالکل نہیں, کسی کو نہیں تھا. یہ جب پیدا ہوا بچہ تب سے یہ مرض تھا؟ آپ بتائیے کتنا عرصہ ہوا ہے کہ یہ بچہ آپ کا زندگی کی طرف لوٹنا شروع ہو گیا؟ تقریباً 7-8 مہینے سے, جب سے یہاں سے علاج شروع کرایا دین محمد صاحب سے, جب سے. ورنہ جب یہ ہوا تھا تو نہ اپنے ہاتھ پیر چلا سکتا تھا, یہ نہ ہی کربٹیں لے سکتا تھا. بہت پریشان رہتے تھے اس کے لیے, جگہ جگہ لے کے جاتے تھے. ڈاکٹر کہتے تھے لے جائیں آپ اسے, جب تک اس کی زندگی ہے بس یہ اسی طرح رہے گا, آپ امید چھوڑ دیں کہ یہ کبھی چل پھرے گا یا اپنے ہاتھوں کو موومنٹ کرے گا. بہت ڈاکٹروں کے پاس لے کے گئے, ڈاکٹر صاحب بس یہ کہتے تھے آپ یہ دوا دے دیں, یہ دوا دے دیں. بس جب تک دوا دیتے رہے, اس کے کچھ دن بعد انہوں نے ٹیسٹ کرایا, انہوں نے بولا آپ بچے کو دوا کی بھی ضرورت نہیں ہے, آپ اسے لے جائیں. زیادہ ضرورت سے زیادہ آپ اس کو دوا دیں گی تو بچے کی گردی میں پتھریاں پڑ جائیں گی, آپ یہ سارے کیلشیم کی دوائیں بند کر دیں. اور فریکچر اس طرح ہوتے تھے کہ کبھی کبھی تو ایک پلسٹر اترتا تھا, 3 دن کے بعد دوسرا پلسٹر چڑھ جاتا تھا. دونوں ہاتھوں, ایک ہاتھ میں, دونوں پیروں میں ایک ساتھ پلسٹر چڑھا کرتے تھے اس کو. تو ابھی آپ کو ایک ماں ہونے کے ناطے آپ کو یہ یقین ہے نا کہ یہ بچہ آپ کا صحیح صحت مند بچوں کی طرح بہت جلد ان کے ساتھ اسکول میں جانا شروع ہو جائے گا؟ جی انشاءاللہ تعالیٰ, یہ تو مجھے یقین ہے. اللہ پاک بہت فضل و کرم کرتا ہے, اور قرآن شریف کا جو علاج ہے یا ہم قرآن پاک پہ جو یقین رکھتے ہیں وہ ہمارا پکا ہے. تو مجھے یقین ہے کہ جہاں سے ہم علاج کرا رہے ہیں, اور اللہ پاک کے فضل و کرم سے میرا بیٹا بھی ایک دن انشاءاللہ چلے گا. انشاءاللہ. آپ یہ دیکھ رہے ہیں کہ اس وقت بھی یہ بیٹھا ہوا ہے, ورنہ یہ بالکل بھی بیٹھ نہیں پاتا تھا, بہت ڈرا کرتا کیسی تھا. تھی اس کی پوزیشن بتائیے, مطلب صرف کیا لیٹا رہتا تھا, ہاتھ پاؤں نہیں ہلا پاتا تھا؟ نہیں, نہ ہاتھ پاؤں ہلا پاتا تھا, نہ یہ گردن اس کی ٹہرتی تھی, صرف یہ آنکھوں سے اشارے کرتا تھا, نہ کچھ بولتا تھا, صرف سمجھ تھی اس کے اندر. اب اللہ کا شکر ہے ہاتھ پیر بھی موومنٹ کرتا ہے, خود کربٹیں بھی لیتا ہے. تو آپ نے بتایا کہ اس کی جو ہڈیاں ہیں وہ یعنی کہ ٹوٹ جاتی تھیں, جی, تو وہ اتنا تکلیف دہ عمل بچہ برداشت کیسے کرتا تھا؟ اگر رات میں اگر کبھی ایسا ہوتا تھا کہ فریکچر ہو جاتا تھا تو بڑی مشکل سے کسی صوفے کی سیٹ وغیرہ پہ یا کس طرح اس کو ایڈجسٹ کرتے تھے رات بھر. پھر صبح ہوتے اس کو ہاسپٹل لے کے جاتے تھے, تو وہاں اس کو پلاسٹر بنتا تھا 2 مہینے کے لیے, 2 مہینے 2.5 مہینے پلاسٹر چڑھا دیتے تھے. بھائی صاحب, سب کر میرے محبوب رب کا ہے, میری کوئی حیثیت نہیں. میں اپنے اللہ کی شان میں وہ الفاظ کہاں سے لاؤں, کہاں سے لا کے پیش کروں جتنا عظیم کرم میری رب کا میری ذات پہ. ان کے پہلے 2 بچے, پہلے شاید 2 بچے ضائع ہو چکے ہیں, یہ تیسرا بچہ ہے.
जब ये मेरे पास आए, इन बच्चों ने आके बोला है कि इसकी हड्डियाँ पापड़ हैं, इसको हम जहाँ से पकड़ते हैं वहीं से टूट जाती हैं। अभी 12 या 13 दफ़ा टूट चुकी हैं हड्डियाँ, 1-2 दफ़ा नहीं 12-13 दफ़ा टूट चुकी हैं। मैंने कहा जी मेरा कोई दावा नहीं, मेरी कोशिश है, लेकिन मेरा ये ईमान है कि रब बहुत प्यारा, अल्लाह ने शफा देनी है, मैंने कोशिश करनी। इस बच्चे पे मैंने शुरू हुई दुआ देना शुरू कर दी, दम करना शुरू कर दिया, लेकिन मुझसे ज़्यादा अहम काम जो है इन माँ बाप का है। आफरीन इनको जिन्होंने इतनी अनथक मेहनत की, आज बच्चे अपनी ज़िंदगी में वापस आ गया। जिसकी मेडिकल रिपोर्ट्स हमारे पास आई, जो हमारे पास डॉक्टर आते हैं, जिन डॉक्टरों का इलाज हमारे पास हो चुका होता है, वो मेरे पास आते हैं, वो आके उनसे भी मशवरा लिया जाता है कि आपकी क्या राय है। जब इसकी मेडिकल रिपोर्ट बाद में वो भी डॉक्टर से मैंने पूछा, मशवरे था, डॉक्टरों की खुशी की इंतहा नहीं। उसने बोला अजीज साहब कि अल्लाह गवाह है कि ये दुनिया में नामुमकिन मुमकिन हो, जिसे हमारे मेडिकल में तस्वर नहीं है, तस्वर ही नहीं है कि एक इंसान की हड्डियों में गूदा नहीं है, हड्डियों में कैल्शियम नहीं है, और उसकी पापड़ है, जहाँ से उंगली पकड़े उंगली टूटेगी, बाजू पकड़े बाजू टूटेगा, टांग पकड़ेंगे तो टांग टूटेगी, पसली यहाँ से पकड़े बच्चे को उठाएंगे तो यहीं से टूट जाएगा। आज तो ये नॉर्मल ज़िंदगी में आ गया। अल्हम्दुलिल्लाह सुम्मा अल्हम्दुलिल्लाह, ये बच्चा बेहतर होते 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 आज इसकी सेहत इतनी बेहतर हो गई कि आज इस पर गोश्त भी आ गया, आज इसकी हड्डियों में कैल्शियम भी है, गूदा भी है, हर चीज़ भी है। और मुझे खुशी इतनी ज़्यादा हुई जब ये बच्चे मेरे पास उससे लेके आए तो जूते पहना के लेके आए। मैंने इसके मन में बोला बेटा इसको जूते क्यों पहनाए आपने? बोला नहीं, वो कहता मुझे पहनाओ। और मेरी खुशी की इंतहा नहीं। फिर मैंने डॉक्टरों से मीटिंग की, अपने दोस्तों से जो भी हैं, क्योंकि हमारे प्रोग्राम में कोई आने को तैयार नहीं होता है। जितने भी हमारे दोस्त अहबाब हैं, तो हमारे प्रोग्राम में कोई मतलब है कि आना उनको सही मुश्किलात होती हैं, उनके अपने ज़ाती कोई मसले हैं और उसी वजह से खैर वो नहीं आ पाते। उनसे जब मैंने पूछा कि आप मुझे बताएं कि मेडिकल साइंस के मुताबिक, मैं अपनी नॉलेज के लिए आपसे ये सीख रहा हूँ कि इसमें क्या फ़र्क है। उन्होंने बोला कि ये एक मौजज़ा है, अल्लाह ने शफा दी। दुनिया में लाखों बच्चे ऐसे पड़े हुए हैं कि जिनका यही हाल है, उनका कोई पुरसान हाल नहीं है। सही है। अच्छा, इस मर्ज़ को मेडिकल साइंस में तो जो कहते हैं, आप क्या कहते हैं, क्या होती है, होता क्या है ये मर्ज़? जो मेडिकल साइंस में कहते हैं ये होता है कि आड़ियाँ पापड़ बनी होती है। ये वो सीपी चाइल्ड तो नहीं है? नहीं, सीपी चाइल्ड अलग चीज़ है। अच्छा, सीपी चाइल्ड अलग है, आर्टिस्टिक अलग है, ऑटिज़म अलग है, ठीक है, और क्या नाम है, हेमोफीलिया अलग है। बिल्कुल सही है। अच्छा, ये बताइए कि इसकी वजह, मतलब क्यों ऐसे बच्चे पैदा होते हैं आखिर? उनके बॉडी में कौन सी ऐसी चीज़ होती है जो कम होती है? मतलब तो कैल्शियम आपने बता दिया, क्यों वो नहीं? निज़ाम इलाही। हाँ, एक घर में 5 बच्चे होते हैं तो वो 5 में से 4 सही होते हैं, एक सही नहीं होता। हाँ, सही। औलाद तो एक ही माँ बाप की। ये अल्लाह का निज़ाम है, निज़ाम को कोई चैलेंज नहीं कर सकता है। एक छोटी सी एक बात मैं आपसे पूछ लूँ, कोई बुराई नहीं है? नहीं, पूछिए। जब कोई बात होती है, डॉक्टर कहते हैं आपस में कज़न मैरिज है, जी, तब आपके आर्टिस्टिक पैदा हुआ, ऑटिज़म पैदा हुआ, सीपी चाइल्ड पैदा हुआ, हेमोफीलिया पैदा हुआ, थैलेसीमिया पैदा हुआ, ये कहते हैं। जब आप लोग यहाँ से जाके पाकिस्तान से बाहर ऑस्ट्रेलिया, जर्मनी, अमेरिका, फ्रांस, कनाडा, जापान में शादी करते हो, वो वहाँ की औरतें होती हैं, तो उनसे इससे बच्चे पैदा तो वो तो कौन सी कज़न होती है? आज का क्या जवाब है आपके पास? देखिए, ये तो वही बात होगी कि एक इंसान 100 साल 90 साल तक उसने टिका के सारी ज़िंदगी सिगरेट्स पिए और वो बिल्कुल उसी तरफ फौत हो गया। एक बेचारे ने कभी सिगरेट शराब को हाथ नहीं लगाया, वो 25 साल की उम्र में कैंसर में मर गए। तो मतलब ये अल्लाह ताला के निज़ाम है, ये निज़ाम इलाही है। बस ये मैं आपको समझाना चाह रहा था कि अल्लाह का निज़ाम है, इसको इंसान नहीं समझ सकता है। लेकिन ये ज़रूर है कि इसकी कोशिश की जा सकती है कि अच्छा हो, और मुझे यकीन है कि इंशाल्लाह आगे जिनके पास औलादें आएंगी वो सेहतमंद औलादें होंगी। क्यों कि इनको कुरान पाक की आयतें पढ़ने दी हैं, बच्चे के लिए भी, अपने लिए भी, और इससे फ़ायदा उठाते हैं। लेकिन भाई मैं कह रहा हूँ ना, मुसलमान को अल्लाह ने बेताशा फ़ायदे में पैदा किया। मैं क्या कहता हूँ कि अल्लाह रब्बुल इज़्ज़त ने मुसलमान को बेताशा फ़ायदे में पैदा किया। क्यों कि अल्लाह ने उसको कुरान दी है। बेशक इस बात में कोई शक नहीं है। हम इसी खूबसूरत बात के साथ एक वक्फे की जानिब बढ़ रहे हैं। वक्फे से वापस आएंगे तो अपने मेहमानों से बातचीत का सिलसिला जारी रखेंगे और फुरकान बॉबी से भी दरख्वास्त करेंगे कि वो हमें कोई खूबसूरत सा आरिफाना कलाम, कोई सूफियाना कलाम जो है सुनाए। मिलते हैं एक मुख्तसर से वक्फे के बाद।
वेलकम बैक दोस्तों, आप देख रहे हैं न्यूज़ कैफ़े में आपका दोस्त फ़हीम अब्बास। और आपको बताते चलें कि आप न्यूज़ कैफ़े के तवसत से आप ओशन मॉल सिनेमा के फ्री टिकट्स जीत सकते हैं, जिसके लिए हमारा पता है www.facebook.com/newscafe। हमारे साथ आज जो मेहमान मौजूद हैं, हाजी दीन मोहम्मद साहब रूहानी स्कॉलर हैं, हर्बलिस्ट हैं, और इनके साथ साथ एक बच्चा मोहम्मद अम्मान के वालिद और वालिदा भी हमारे साथ आज मौजूद हैं। हाजी साहब से हम बात कर रहे थे इनके तरीक़ा इलाज के हवाले से, और हाजी साहब फरमा रहे थे कि अल्लाह ताला ने हमें बेतहाशा नेमतों से नवाजा है। बहुत एक कुरान पाक जैसी एक नेमत, एक तोहफ़ा हमारी ज़िंदगियों में, एक इतना खूबसूरत मैनुअल हमारी ज़िंदगी में दे के हमें भेजा है। हमें बिल्कुल परेशान नहीं होना चाहिए, ये हाजी दीन मोहम्मद साहब का कहना है। हाजी साहब, मैं चाहता हूँ अपनी बात को कंटिन्यू कीजिए। ब्रेकिंग न्यूज़ की वजह से हमें ब्रेक पे जाना पड़ गया था। जी मैं कहता हूँ कि कुदरत ने मुसलमान को बहुत बड़े इनाम दे के पैदा किया और नवाजा है। हमारे पास कुरान है जिसमें सब कुछ मौजूद है। हमने उसकी तहकीक करनी है, उससे अपने सारी ज़िंदगी मामलात निकालने हैं, उससे हासिल करना है। पढ़ के जाना अलग मसला होता है, उससे हासिल करना अलग होता है। जब हम कुरान पाक को अपनी ज़िंदगी हिस्सा बनाते हैं, उसमें से आयतें जो पढ़ के हम शफा बका सलामती के लिए कोशिश करते हैं, तो हर मामला हमारा क्लियर हो जाता है। अच्छा, मैं चाहता हूँ थोड़ी सी रहनुमाई कीजिए हमारे देखने वालों की, दोस्तों की। रूहानी इलाज नो डाउट, जब आपका मतलब आप एक रूहानियत से बढ़ के आप मतलब कौन सा इलाज को ढूंढेंगे आप? हर चीज़ के लिए, हर काम के लिए हम दुआ करते हैं, हर चीज़ इंशाअल्लाह, मतलब बात बात में हम अल्लाह ताला को शामिल करते हैं। अल्लाह ताला की मर्ज़ी के बग़ैर हमारे एक सांस नहीं हम ले सकते हैं। तो ये इतनी बड़ी एक फील्ड है, मगर आज बड़े अफसोस की बात है कि लोग यहाँ पे इस रूहानी इलाज के नाम पे, रूहानियत के नाम पे लोगों को लूट रहे हैं, बेवकूफ़ बना रहे हैं, और इस अल्लाह रसूल के नाम को मतलब अब सब कुछ सामने है, क्या मैं एक्सप्लेन करूं? तो ऐसे कैसे हम किस तरह अंदाज़ा कर सकते हैं कि कौन शख्स किस आदमी के पास जाए तो ये वाकई ऑथेंटिक है, मुस्तनिद है, और कौन सा गैर मुस्तनिद? इंतहाई आसान काम है। बताइए। इंतहाई आसान काम है, अगर ना समझो तो इंतहाई मुश्किल काम है। ठीक है। आप जहाँ जाते हैं आपको कुरान पाक पढ़ने दिया जाता है। कुरान पाक की कोई कीमत नहीं है, कोई कुरान पाक की आयत का हदिया नहीं है। सही है। ठीक है, कोई पैसा नहीं है, आपका कोई खर्चा नहीं है। आप किसी लिए दुआ करते हैं कोई खर्चा नहीं है, आप किसी से दुआ करवाते हैं कोई खर्चा नहीं है। ठीक है। ठीक है, यहाँ ये बात क्लियर होगी, ये शख्स आपके लिए बुरा नहीं है। ठीक है, जो आपसे पैसे तलब नहीं कर रहा है दुआ करने के, ठीक है, वो अच्छा, आपकी कोई गर्ज नहीं रखता है, लेकिन एक गर्ज ज़रूर रखेगा कि आप मेरे लिए दुआ करें, वो ये करने चाहिए। ठीक है, कोई शख्स किसी को दवा बनवा के देता है, दवाई बगैर पैसे की नहीं बनती। सही है। वो पैसे से बनती, पैसे दी जाती है, उसकी दोबारा बनती है। हम लोग, हमारे पास लोग आते हैं, अल्हम्दुलिल्लाह सुम्मा अल्हम्दुलिल्लाह आते हैं, आके दम कराते हैं, पानी लेके आते हैं, पानी पढ़वा के लेके जाते हैं, और कलाम इलाही पढ़ने के लिए लेके जाते हैं। शादी ब्याह का मसला है, औलाद का मसला है, बीमारी का मसला है, शफा बका सलामती का मसला है, कोर्ट कचहरी का मसला है, या जो उन पर जिन जादू कुछ भी है, हल कुरान से ही है। ठीक है, उनको पढ़ने दिया था, कोई पैसा खर्चा नहीं होता है। हाँ, किसी को दुआ दी जाती है, दवाई के पैसा ज़रूर लगते हैं, उसके बगैर दवाई नहीं बनती। दवा के पैसे ज़रूर लगते हैं, उसके बगैर दवाई नहीं बनती। बिल्कुल सही, वो तो जाहिर सी बात है आज के दौर में। लेकिन अगर कोई शख्स आपको लूट रहा है कि आप 3,000 दे दो, 5,000 दे दो, 10,000 दे दो, ये करूँगा वो करूँगा, समझ लो कि आप वहाँ से हट जाओ। आपको ये समझ आ जानी चाहिए कि यहाँ सब फरेबी ही फरेब है। सही। एक कॉलर हमारे साथ है, मैंने शामिल करना चाहूँगा। अस्सलाम वालेकुम जी, कौन है हमारे साथ? हेलो जी, वॉल्यूम थोड़ा सा बढ़ा दीजिए। हेलो, अस्सलाम वालेकुम। मैं डॉक्टर साहब से बात करना चाहती हूँ। जी, बात कीजिए। हेलो डॉक्टर साहब, सलाम अलैकुम। वालेकुम अस्सलाम रहमतुल्लाह। आपको भी और कुल कायनात को सलामत रखे अल्लाह। कैल्शियम खत्म हो गई है, और है ना मेरा वेट बहुत बड़ा, बहुत है मेरा वेट। मैं नहीं समझ पाया क्या था? जुबैदा साहिबा, आपने कहा कि आपका वेट बहुत बढ़ा हुआ है। हेलो। हाँ। अच्छा, आपकी ठीक है, ओके, मैं बताता हूँ। बुनियादी सवाल ये होते हैं, आप मेरी बात सुनिए, अगर आपको मेरी आवाज़ आ रही है। मेरा ख्याल लाइन में कुछ प्रॉब्लम है और वो इनकी आवाज़ ठीक तक नहीं पहुँच पा रही है। मैं कुछ कहना ये चाह रही थी कि मेरा वेट बहुत बढ़ा हुआ है। वेट कम हो जाता है,
वेट ठीक मतलब एक आम आदमी के सर बराबर बता आ रहे हैं जाता वो इन्होंने पहले मसला पूछा था, घुटनों में दर्द था बड़े हुए पेट है। में। घुटनों में दर्द, जिनके वजन ज़्यादा होता है उनके घुटनों में क्या नाम है, टखनों में दर्द होता ही होता है, कमर में भी दर्द होता है। ये तो 3 जगह तो पक्की है उनकी, कमर, घुटने और टखने, क्योंकि इतना वज़न इन्होंने नहीं उठाना होता है। ठीक है, इसका बेहतरीन हल है कि अपना वज़न कम किया जाए। हमारे पास लोग आते हैं, आके दम भी कराते हैं, दवाई भी लेके जाते हैं, परहेज़ करते हैं, उसमें मेहनत करते हैं, अल्हम्दुलिल्लाह वो वज़न मुसलसल कम होता रहता है। वो यहाँ एक झगड़ा खड़ा हुआ है, झगड़ा है खाने पीने का। जिसने अपने मुंह को सब्र दे दिया उसके लिए कोई मुश्किल नहीं। जिसके पास सब्र नहीं है उसको हर चीज़ खानी है और बहुत सारी खानी है, अच्छा तो वहाँ उसका इलाज नहीं है। चलें, अपना उसने एक शख्स का वेट बहुत ज़्यादा बढ़ चुका है, अब वो उसने अपनी डाइट पे अब आके उसने सोचा कि ये मुझे थोड़ा सा कंट्रोल करना चाहिए, मैं बहुत ज़्यादा खाता हूँ जिसकी वजह से मैं यहाँ तक पहुँच गया हूँ। उसका अब वो जो पहले का इतना उसने गेन कर लिया हुआ है वो कैसे ख़त्म होगा? वो कम हो जाता है, अच्छा, बिल्कुल कम हो जाता है। उसमें मेहनत करनी पड़ती है, उसमें दवाई खानी पड़ती है, एक्सरसाइज भी थोड़ी बहुत होती है साथ, ठीक है। और साथ जो तरीक़ाकार बताया जाए उसमें करें तो अल्हम्दुलिल्लाह सुमा अल्हम्दुलिल्लाह लोगों के 30, 40, 50 पाउंड तक वज़न नीचे आते हैं। हाँ बिल्कुल आते हैं, बिल्कुल आते हैं, लेकिन फैक्ट है। उसके बाद दूसरी बात है, एक मैं फ़हीम बहुत अहम नुकता आपसे शेयर करूं, जहाँ से भी जो इलाज कराता है उसका वज़न कम भी होता था, उसकी चमड़ी यूँ लटक रही होती है। हाँ, लेकिन जो इलाज तरीक़ाकार हमारे पास है, जितना वज़न कम होगा चमड़ी लटकेगी नहीं, वो साथ साथ टाइट होती चली जाएगी, वो जुड़ा नहीं लटकेगी। सही, अल्हम्दुलिल्लाह, जैसे आपने बहुत से लोगों को देखा कि उनके यहाँ का गोश्त यहाँ आया होता है, यहाँ से नीचे लटका होता है। जी जी जब जी। उनका इलाज होता था अल्हम्दुलिल्लाह आप नहीं पहचान सकते 6 महीने 8 महीने बाद कि जो इसका गोश्त लटक के नीचे यहाँ आ चुका था, गर्दन का नीचे यूँ लटक रहा था, तो वो कहाँ गया। सही सही सही। हमारे पास ऐसे लोग बहुत सारे मिलेंगे, और हमारे प्रोग्राम में भी शरीक हों कि जिनके ऐसी कंडीशन थी कि वो आके बताएंगे तो आप खुद हैरान रह जाओगे। सही, लेकिन सही, मेन चीज़ सब्र करना, इलाज करना, दुआ खाना, परहेज़ करना, बड़ी चीज़ यही है। अगर इसमें चलेंगे तो कोई मुश्किल नहीं, कहीं भी मुश्किल नहीं। बिल्कुल सही हो गया। एक कॉलर हमारे साथ मौजूद है, इन्हें शामिल करते हैं। अस्सलाम वालेकुम जी, कौन है हमारे साथ? वालेकुम सलाम, कौन है हमारे साथ? मैं मिसेस जमाल बात कर रही हूँ कराची से। आपको खुशामदीद कहते हैं मिसेस जमाल साहिबा, क्या कहेंगी? डॉक्टर साहब से ये पूछना था कि मुझे 1 साल से आंतों और मैदे की तकलीफ है। बेटा आपके मेरा आंखों में पेट मतलब मैं कोई चीज़ हजम नहीं कर सकती और मेरा पेट सूज जाता है। इवन यहाँ तक कि मैं जब नमाज पढ़ती हूँ तो मैं सजदा भी नहीं लगा सकती। आप एक काम करो, मैं आपको एड्रेस बताता हूँ अपना। आप 2 बोतलें पानी लेके मेरे पास आ जाओ, तमाम मेडिकल रिपोर्ट की फ़ोटो स्टेट लेके आ जाओ, जी अच्छा। ठीक है? मैं बादराबाद में बैठता हूँ, बादराबाद। एड्रेस स्क्रीन पे चल रहा है आपका? अच्छा चल रहा, अच्छा ठीक हाँ, है, ठीक ठीक है। ठीक। तो- तो आप एड्रेस नोट कर लें तो आप मेरे पास आ जाएं, लेकिन एक बात याद रखें, फ़हीम को गवाह बना के बात कर रहा हूँ। जी जी फरमाइए। आप अपना इलाज करवा के हमारे प्रोग्राम में यहाँ शरीक हो जाना। जी जी, बस अपनी दुआओं में मुझे याद इंशाल्लाह। रखिएगा। मैंने 1 साल से बहुत इलाज किया लेकिन मुझे कोई फ़र्क नहीं पड़ा। आप ठीक ठाक हो जाएंगे इंशाअल्लाह ताला सुमा इंशाअल्लाह। अपना ईमान मानो कि अल्लाह ने आपको शिफा देनी है, हमने कोशिश करनी है और आपने ठीक हो जाना है इंशाअल्लाह। इंशाल्लाह इंशाल्लाह। हाजी साहब, हाजी साहब ये तो मैं क्या कहूँ, अल्लाह ताला आपको और हिम्मत दे। आप जिस तरह काम कर रहे हैं और बस इसी तरह बच्चों को ज़िंदगियों की तरफ वापस लौटाते रहें। आप एक ब्रेक की तरफ हम लोग बढ़ रहे हैं, ब्रेक से वापस आएंगे तो मैं सुफियाना कलाम सुनना चाह रहा हूँ फुरकान बॉबी से, तो उसे शामिल करेंगे। कहीं मत जाइए, अब तक देखते रहिए न्यूज़ कैफ़े, देखते रहिए। वेलकम बैक दोस्तों, आप देख रहे हैं न्यूज़ कैफ़े। हमारे साथ आज मौजूद हैं हाजी दीन मोहम्मद साहब, इस्लामिक स्कॉलर हैं और हर्बलिस्ट भी हैं, और स्पेशली जो इनका जॉनरा है वो है कि ला इलाज अमराज का इलाज करना। आप दोस्तों की कॉल्स आ रही हैं, आप हाजी साहब से जो मतलब अपने सवालात पेश कर रहे हैं उनके जवाबात भी साथ साथ शामिल कर रहे हैं। फुरकान बॉबी की तरफ मैं बढ़ना चाहता हूँ एक्चुअली। फुरकान बॉबी, कोई जब अल्लाह का ज़िक्र और एक रूहानियत की बात हो रही है तो क्यों ना कोई कलाम भी हम शामिल किया जाए जिसमें अल्लाह ताला का ज़िक्र किया जाए। बेशक बेशक।
जपो मौला नाम नाम मौला नाम भागा वालियो नाम जपो मौला नाम नाम मौला नाम तेरे अंदर मेरे अंदर हो तेरे अंदर मेरे अंदर सब दे अंदर वसदा रवे मौला नाम नाम मौला नाम भागा वालियो नाम जपो मौला नाम नाम मौला नाम बंदा मकरी तोले तकड़ी हो बंदा मकरी तोले तकड़ी हथ विच लकड़ी जपदा जावे मौला नाम नाम मौला नाम भागा वालियो नाम जपो मौला नाम नाम मौला नाम नाम मौला नाम बहुत शुक्रिया अभी, थैंक यू, बहुत खूब माशाल्लाह। अच्छा अच्छा कॉलर हमारे साथ मौजूद है, जल्दी से इन्हें शामिल कर लेते हैं। अस्सलाम वालेकुम जी, कौन है हमारे साथ? मैं सायरा बात कर रही हूँ इस्लामाबाद से। वालेकुम सलाम, सायरा साहिबा इस्लामाबाद से आपको खुशामदीद कहते हैं, क्या कहेंगी जी? मुझे डॉक्टर हाजीदीन साहब से बात करनी है। हाजीदीन मोहम्मद साहब से, जी जी बात कीजिए। अस्सलाम डॉक्टर साहब। वालेकुम अस्सलाम वरहमतुल्लाह, अल्लाह सलामत रखे आपको। आज सर मुझे मेरी बेटी जो है वो सीटी चाइल्ड है और ये से ही तकरीबन ये बीमार रही है। इसका जो है डिस्क लेफ्ट था कटा हुआ था, इसकी सर्जरी हुई है और आज ये तकरीबन 6 साल की हो चुकी है। अभी उम्र कितनी है? जी 6 साल की हो चुकी 6 साल की होगी इंशाल्लाह ताला। बीमारी का नाम सेवरल है। ये अपना यकीन बना लो कि आपका बच्चा बच्ची जो भी है वो इंशाल्लाह ठीक हो जाएगा। अल्हम्दुलिल्लाह सुम्मा अल्हम्दुलिल्लाह, मेरे रब की इतनी वसी करम नवाजी है हमारी ज़ात पे कि हमारे पास अल्फाज नहीं कि हम अल्लाह की शान में पेश कर सकें। ये अगर आपने उस बच्चे पे बच्चा जो भी मेहनत की तो अपना ईमान वाला, आपका ये बच्चा सीपी चाइल्ड आम बच्चों के बराबर होगा और स्कूल पढ़ेगा, भागे दौड़ेगा, आम बच्चों की तरह ज़िंदगी गुजारेगा इंशाल्लाह ताला सुम्मा इंशाल्लाह। हमारे पास अभी बहुत सारे बच्चे बच्चियाँ हैं। जो इसका ये मसला है जो बहुत ज़्यादा वो ये है कि छोटे पेशाब के साथ इसको फिट्स आ जाता है। छोटे पेशाब इतना ज़्यादा आता है कि हर आधे मिनट के बाद ये पेशाब और बहुत तकलीफ के साथ कर रही है। मैंने काफ़ी इलाज करवाया इसका, लेकिन इसको बीमारी से जो है ना वो आराम नहीं मिलता। इंशाल्लाह सुम इंशाल्लाह ये सारी बीमारी फौरी तौर पे जो हल बता दें ताकि मैं इसके साथ वो देखिए सायरा साहिबा, बार बार पेशाब आना रुक जाए। सायरा साहिबा, आप की बेटी की जो हालत है, आप इन फौरी फ़ोन पे अखबार के टीवी के टोटकों पे आप मत चलिए। आपके वाकई जो नंबर लिखे हुए हैं आप जाइए, आके मिलिए इनसे, या कहीं भी किसी मुस्तनिद जगह पे दिखा के उस तरह आप मतलब हर चीज़ का इलाज ऐसे तो नहीं होता ना फ़ोन पे। अल्लाह ताला आपकी बेटी को सेहत अता फरमाए। आप जल्द से जल्द, जैसे कि हाई साहब ने कहा फरमाया कि वो बिल्कुल ठीक हो, बाकी बच्चों के साथ स्कूल में जाए और आप भी बाकी पेरेंट्स की तरह अपने बच्चे से एक अच्छे मुस्तकबिल की उम्मीदें लगा के बैठे। थैंक यू सो मच, आपने कॉल किया। अच्छा डॉक्टर साहब, आज मौसम के बारे में बात करते हैं। ये जो मौजूदा मौसम है इसमें हमें क्या बुनियादी तौर पे किन किन
چیزوں سے اپنے آپ کو بچانا چاہیے؟ کسی देखें इस मौसम में हम लोग जाके एकदम टूट पड़ते हैं ठंडे यख पानी पे, जो हमारे लिए बुराई का सबब बनता है। इस मौसम में पहले आप वो नॉर्मल पानी पिए, बाद में जाके ठंडा पानी पी लें कुछ देर के बाद। ये एक बहुत बड़ा नुस्खा है। गर्मी हो या सर्दी हो, आप पहले नॉर्मल पानी पी के बाद में उसकी तरफ आ जाएं। दूसरी बात है कि इस मौसम के लिहाज से जितनी शदीद गर्मी पड़ती है, इसमें लू चलती है, इसमें हफ्स बहुत ज़्यादा होती है, इसका बेहतरीन इलाज प्याज का अर्क है। प्याज का अर्क रोज़ाना हर शख्स 4-6 चमचे पी के निकले, लेकिन दोपहर से निचोड़ने के बाद, और सुबह पी के निकले रात तक, वो बिल्कुल समझ लो पुरसुकून ज़िंदगी में रहेगा और 24 घंटे सुकून की ज़िंदगी में रहेगा। उससे मुश्किलात कम से कम पेश आएंगी। सही। ये चीज़ें कुदरती हैं और अल्लाह रब्बुल इज़्ज़त ने इसमें बेतहाशा ताकत रखी है। देखें, आप अल्लाह की कुदरत की तरफ आएँ, तिब नबी की तरफ आएँ, आपको फ़ायदा ही फ़ायदा, नुकसान कहीं नहीं। बेशक भाई साहब, बहुत बहुत शुक्रिया, आप तशरीफ़ लाए और बड़ी एक मुफीद सी गुफ्तगू रहती है हमारी, और बहुत सारे हमारे दोस्त जो हैं वो भी आपकी मौजूदगी का भरपूर फ़ायदा उठाते हैं। एक बार फिर से आपका शुक्रिया अदा करता हूँ। दोस्तों, हम एक ब्रेक की तरफ बढ़ रहे हैं। ब्रेक से हम वापस आएंगे तो हमारे साथ एक ख़ास मेहमान मौजूद होंगे, और आप दोस्तों के साथ उनका भी एक बड़ा गहरा ताल्लुक़ है। तो कहीं मत जाइए, अब तक देखते रहिए न्यूज़ कैफ़े, देखते रहिए। वेलकम बैक दोस्तों, आप देख रहे हैं न्यूज़ कैफ़े, और न्यूज़ कैफ़े में हम वक्फे से पहले, जैसा कि हमने फरमाया कि वक्फे के बाद हमारे साथ एक बहुत ही ख़ास मेहमान मौजूद होंगे। रूहानी स्कॉलर हैं और एक दवा और दुआ के साथ हमारी ज़िंदगियों में खुशियाँ लौटाते हैं। जनाब मुबश्शिर आलिम साहब, आपको खुशामदीद कहते हैं। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। कैसे हैं आप? अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन। फ़हीम भाई, आप खैरियत से? बिल्कुल ठीक ठाक। ज़रा इस ताज़गी का राज तो बताइए हमारे दोस्तों को। देखिए, शब भर इबादत और फजर के बाद सोना, 2 से 2.5 घंटे की नींद है, और उसके बाद फिर मॉर्निंग शो जहाँ भी होते हैं उसकी तैयारी, फौरी तौर पर तैयारी करके निकलना होता है। तो आप और कम सोना, कम खाना, और कम गुफ्तगू। तो सूफियाने तरीक़त में इसका मतलब है आज सारी गुफ्तगू बॉबी को और मुझे ही करनी पड़ेगी। हमें तो बड़ी खुशी होगी, क्योंकि कोशिश मेरी ये होती है कि अपने हौस से ज़्यादा से ज़्यादा जो गुफ्तगू सुनी जाए। अच्छा, और बॉबी भाई की तो क्या बात है। तो मसलक के सूफिया औलिया के अंदर जो तालीमात दी जाती हैं वो यही दी जाती हैं कि ग़िज़ा भी कम से कम हो। हाँ, यानी खाने के लिए ज़िंदा ना हो इंसान, ज़िंदा रहने के लिए खाना खाए। बिल्कुल ऐसा है, और अपने पेट को अपना समझ के खाना खाए। जी बिल्कुल, किसी पेट को लालू खेत नहीं समझना हाँ, चाहिए। बिल्कुल। अच्छा जनाब, आज हम बात कर रहे हैं, मैं चाहता हूँ कि यहाँ से हम बातचीत का सिलसिला शुरू करें। एक तकरीबन हर घर का मसला होता है, और बड़े जो हैं हमारे बुज़ुर्ग जो हैं उस मसले के हल करने के लिए उनकी इंस्ट्रक्शंस होती हैं। नज़र बद कि जनाब नज़र लग गई, सबसे पहले तो बच्चे से शुरू करते हैं। बच्चे को नज़र लग गई, फ़ौरन जो है ना वो इससे दम करें या फिर वो अपना कुछ और भी जो भी हल होते हैं। एक्चुअल हल होता क्या है, उससे भी पहले हमें ये बताएं कि नज़र बद होती क्या है। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। फ़हीम भाई, सबसे पहले हमने नज़र बद के हवाले से अहादीस मुबारक का मफ़हूम देखना है। रसूल मक़बूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का इरशाद गिरामी है कि नज़र बद पत्थर को भी तोड़ डालती है, और नज़र बद इंसान को मरगुल मौत तक ले जाती है। तो इसका हल ये है, सबसे बेहतरीन और अफजल तरीक़ा ये है जो रसूल मक़बूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इरशाद फरमा दिया कि नज़र बद के दुआएं हैं वो पढ़ के दम किया जाए, और आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हसनैन करीमैन को, यानी कि अपने दोनों शहज़ादों को दुआएं पढ़ के दम किया करते थे। तो इससे साबित होता है कि हम भी अपने बच्चों को, बड़ों को दम करें। पहले मुख्तलिफ़ टोटके हैं, मुख्तलिफ़ लोगों के घरेलू ऐसे टोटके होते हैं। कोई नमक से नज़र उतार देता है,
کوئی 7 مرچوں سے نظر اتار دیتا زیادہ ہے, کامن ہے, کوئی ساتھ پانی سے نظر اتار دیتا ہے, انڈا وار کے, کوئی انڈا وار دیتے لیمو والا, ہیں. یہ گھریلو ٹوٹکے ہیں اور ان سے انحراف نہیں کیا جا سکتا. صحیح ہے. اچھا, اپنے اپنے تجربات کی روشنی میں کوئی عمل ایسا نہ ہو جس میں کفریہ کلمات ہوں, ہاں جس میں مشرکانہ عمل شامل ہو جائے, اس سے اجتناب برتنا چاہیے. صحیح ہے. باقی آپ نظر بد کسی بھی طریقے سے اتار سکتے ہیں. اور دوسری بات یہ کہ یہ بھی ہمیں معلوم ہونا چاہیے کہ نظر بد صرف انسانوں کو انسان کی نہیں لگتی, بلکہ جنات کی بھی نظر لگتی ہے انسان کو. اور جنات جو ہیں وہ ہمیں دکھائی نہیں دیتے, جنات کو ہم دکھائی دیتے ہیں. تو معمول جو پہلے کے گھروں کے جو بزرگ ہوا کرتے تھے, بزرگ خواتین, بزرگ افراد, تو اپنے بچوں کو صبح بھی دم کیا کرتے تھے, قرآن پاک کی تلاوت کی اور اس کے بعد سارے بچوں کو دم کر دیا. اور ایک معمول یہ بھی ہوتا تھا کہ چھوٹے بچوں کو مسجد کے باہر لے جایا جاتا تھا. مغرب کی بعد, نماز کے بعد جب نمازی نکلتے تھے تو ان کے آگے پیش کرتے تھے اور دم کیا کرتے تھے وہ نمازی. مقصد یہ ہوتا تھا کہ کوئی بھی اس میں اللہ والا ہو سکتا ہے, اللہ کا مقرب بندہ ہو سکتا ہے, وہ نماز پڑھ کے باہر نکل رہا ہے, اللہ کا عبادت کر کے باہر نکل رہا ہے, تو ان بچوں کو دم کیا کرتے تھے. تو یہ کچھ رواج ہمارے یہاں سے, یہ کچھ باتیں ختم ہوتی جا رہی ہیں معاشرے سے. اچھا, اب نظر یہ بھی ہوتا ہے بعض اوقات پیٹ میں درد ہے تو سمجھتے ہیں نظر بد ہے, تو فوری طور پہ آپ کو دوا بھی کرنی ہے اور دعا بھی کرنی ہے. بالکل صحیح, بالکل صحیح. یہ سنت طریقہ ہے. اچھا, میں نظر بد کے حوالے سے بھی مزید آپ سے تفصیل سے جانیں گے. ایک کالر ہمارے ساتھ ہیں, ہولڈ پہ ہیں, میں انہیں شامل کرنا چاہ رہا ہوں. السلام علیکم جی, کون ہے ہمارے ساتھ؟ ہیلو. السلام علیکم. وعلیکم السلام, کون ہے ہمارے ساتھ؟ یہ میں سمینہ یاسمین بات کر رہی ہوں. کہاں سے بات کر رہی ہیں؟ میں بلدیہ ٹاؤن کراچی. اچھا جی, ٹھیک ہے, کراچی بلدیہ ٹاؤن سے. تو سمینہ صاحبہ کیا جاننا چاہیں گی؟ مبشر عالم صاحب ہمارے ساتھ موجود ہیں. مجھے اپنی بیٹی کے لیے بہت ٹینشن ہے. کیا ہوا میری بیٹی؟ ہیلو. جی فرمائیے. جی آپ کو میری آواز آ رہی ہے؟ جی, یہاں سے کیبل چلی گئی نا. کوئی بات نہیں, مجھے ہمیں آواز آ رہی ہے. شادی کو 3 سال کا عرصہ ہو گیا. پریگنیسی کے بعد اس کی الٹیاں بند نہیں ہیں. ہر علاج کیا ہے, ہومیوپیتھی, ایلوپیتھی, کوئی کسی نے جو بتایا ہم نے وہ کیا. تمام ٹیسٹ بھی اس کے کلیئر ہیں, ٹیسٹ میں بھی کوئی بھی اس نے زیادہ. سمینہ صاحبہ آپ بات سنیے, ہر چیز انڈس اسپتال جو کراچی کا ہاسپٹل ہے وہاں سے بھی ہمارا علاج چلا. اس کے علاوہ پرائیویٹ بھی ہم نے علاج. سمینہ صاحبہ آپ کو میری آواز آ رہی ہے؟ ہیلو. جی آ رہی ہے. اچھا, پھر میں معافی چاہتا ہوں, آپ معافی چاہتا ہوں, آپ ایک لمحے کے لیے مجھے سن لیجئے تاکہ ہمیں جو آپ سے معلومات درکار ہیں ہمیں وہ بتائیے. مبشر صاحب پوچھیے. جی سمینہ بہن, السلام علیکم. وعلیکم السلام. سمینہ بہن, آپ کی صاحبزادی کا نام کیا ہے؟ میری صاحبزادی کا نام سدرا. جی دوبارہ بتائیے. سدرا. سدرا کی عمر کتنی ہے؟ 23 سال. اچھا, شادی کو کتنا عرصہ ہوا سدرا کی؟ 3 سال. 3 سال. ان کے ہسبینڈ کا نام بتائیے گا. وسیم شاہ. وسیم شاہ. اور ان کی والدہ کا نام؟ سمینہ یاسمین. میرا نہیں, وسیم کی والدہ کا نام. اچھا, وسیم حسن بانو. اچھا, یہ ان کی پہلی ڈیلیوری ہوئی ہے؟ سمجھ نہیں آیا. پہلا بچہ ہوا ہے ان کے؟ ہاں, ان کا پہلی بیٹی ہے میری ماشاءاللہ 89 سال کی, اور دوسری پریگنینسی ہے. اچھا, لیکن الٹیوں کا فرق نہیں پڑ رہا. اچھا, الٹیاں جو ہیں وہ سدرا کو ہو رہی ہیں؟ جی سدرا کو. اچھا, یہ سدرا نے کبھی بتایا کہ معدے کے منہ پر اس جگہ پہ درد ہوتا ہے ان کے؟ معدے میں درد نہیں ہوتا, جیسے کھانا کھا لیتی ہے نا, بھاری پن سا ہوتا ہے, کڑوا ہوتا ہے منہ, اور پھر ایک دم الٹی آ جاتی ہے, کوئی چیز ہضم نہیں ہوتی. پانی تک ہضم نہیں ہوتا. صحیح ہے. بہت شکریہ میری بہن, آپ نے پروگرام, اس خوبصورت پروگرام میں آپ نے فون کر کے اپنے مسائل سے آگاہ کیا. ہم دعا کریں گے رب العزت کی بارگاہ میں کہ سدرا کو اللہ تعالیٰ صحت کاملہ عاجلہ عطا فرمائے, روحانی صحت کے ساتھ ساتھ جسمانی صحت عطا فرمائے. بہت شکریہ. بہت شکریہ سدرا صاحبہ. دیکھیں, وظیفہ نوٹ کر لیں آپ. جی. سین یا سمیع بحق ہم واکیل, سین یا سمیع بحق ہم واکیل, صرف 37 ٹائم پڑھنا ہے, 37 مرتبہ, اول آخر 3 مرتبہ درود شریف کے ساتھ. پانی پہ دم کر کے پانی پلانا شروع کر دیں. یہ پڑھیں گی عمل سدرا پڑھ لیں,
بعد نماز عشاء، اور سدرہ کو کہیں کہ نماز پنجگانہ پہ قائم ہو جائیں. اگر ان کا سوا مہینہ ہو چکا ہے اور پاکی کے دن شروع ہو گئے تو نماز پہ تو آپ کا یہ ان کو قائم کر دیں بالکل. دوسرا یہ آپ کیجیے گا کہ آپ روحانی ویلفیئر پہ کسی کو بھیج دیجیے گا, وہاں سے آب شفا دم کیا ہوا پانی ملے گا آپ کو, اور دعائے شفا کے نقش جو زعفران اور آب زمزم سے تیار کیے جاتے ہیں. تو انشاءاللہ تعالی جب یہ استعمال کرنا شروع کر دیں گی, ان کا یہ معدے کا مسئلہ حل ہو جائے گا. اور ایسا ہوتا ہے پریگنینسی کے دوران, اول وقت میں الٹیاں لگتی ہیں, وامٹنگ ہوتی ہیں, یا پھر معدہ ڈسٹرب ہو جاتا ہے. تو آپ اس پہ عمل کیجئے, انشاءاللہ تعالی معاملات میں بہتری آ جائے گی. یہ ٹیلی فون نمبر آپ کی سہولت کے لیے ہمارا اب تک ٹی وی دیتا ہے, کیونکہ یہ پبلک سروس پروگرام ہے. تو آپ ان ٹیلی فون نمبرز پہ ٹائم اور ڈیٹ معلوم کر لیجئے, اور سدرہ سے کو ساتھ میں لائیے گا, بالمشافہ ملاقات ہوگی انشاءاللہ. بہت شکریہ جی, بہت شکریہ. اچھا جناب, ہم بات کر رہے تھے مبشر صاحب نظر بد کے حوالے سے, تو کیسے اس چیز کا اندازہ کیا جائے کہ یہ نظر لگ گئی ہے؟ جی بالکل, بہت بہتر سوال کیا آپ نے فہیم بھائی. دیکھیں نظر بد کی کئی نشانیاں ہیں. آنکھوں کا مخصوص وقت پہ سرخ ہو جانا, سر میں اس مخصوص وقت کے اوپر درد شروع ہو جانا, بدن پہ بھاری پن آ جانا, اور ایک وقت کے اندر بار بار کا بخار چڑھنا, یہ علامات ہیں. اگر ہم اپنا معمول بنا لیں کہ گھر سے نکلتے ہوئے چاروں قل اور آیت الکرسی پڑھ کے نکلیں, تو اللہ کے کلام کے آپ حصار میں رہیں گے. گھر میں لوٹیں تو حکم یہ ہے کہ بلند آواز سے سلام کریں, چاہے گھر میں کوئی بھی نہ ہو, چاہے آپ کا کمرہ خالی ہو, آپ کا گھر خالی ہو, آپ کو بلند آواز سے سلام عرض کرنا. جیسے ہی گھر میں داخل ہوتے ہیں ٹھیک ہے, سلام عرض کرنا. کچھ لوگوں کی عادت ہوتی ہے, صحیح ہے, اور یہ عادت ڈالی جاتی ہے. بالکل ایسا. اس طریقے سے عادت ڈالی جاتی ہے کہ ہمارے خانوادے میں جب بچہ بولنا شروع کرتا ہے تو اس کو کلمہ طیبہ سکھایا جاتا ہے. جی ہاں, جی ایسا ہے. اور کلمہ طیبہ پہ اس کو پابند کیا جاتا ہے کہ جب آپ سوئیں تو 3 مرتبہ بلند آواز سے کلمہ طیبہ پڑھیں. بالکل جب صحیح ہے. اٹھے تو پہلا لفظ کلمہ طیبہ کا نکلے آپ کے منہ سے. یہ ہمارے بچے کو تعلیم دی جاتی بالکل ہے, ایسا ہے. اور اس پہ تاکید کی جاتی ہے, اور ان کو ڈرایا جاتا ہے کہ ناشتہ نہیں ملے گا. ہاں, اور مطلب کچھ گھروں میں ایسا بھی ہوتا ہے کہ رات کو سونے سے پہلے اللہ تعالیٰ سے معافی سارا کچھ پڑھ کے جو آپ کو سکھایا ہوا ہے معافی مانگ کے وہ تو سوئے. بڑوں کے لیے نا, معصوم بچوں کے لیے نہیں. ہمارے معصوم بچوں کو ہی تربیت دی جاتی ہے. اس کے کئی فوائد ہیں کہ جب وقت نزاع آئے گا, جب ہماری یہاں سے واپسی ہوگی, تو لوگوں کو کہنے کی ضرورت نہیں پڑے گی کہ کلمہ پڑھو. اس وقت تکلیف کا عالم اتنا ہوتا ہے کہ بندے کو کچھ سمجھ میں نہیں آ رہا ہوتا, اور لوگ چیز کی کہتے ہیں کہ کلمہ پڑھو, کلمہ پڑھو. نہیں کرنا چاہیے. نزاع کے وقت خود اللہ تعالیٰ توفیق عطا فرماتے ہیں, اور جب ایک روٹین میں ایک عادت ہوتی ہے نا, تو جب آنکھیں بند ہو رہی ہوں گی تو کلمہ طیبہ جاری ہو جائے گا. جب ہم قبر میں سے اٹھیں گے اور فرشتے اٹھائیں گے ہمیں سوالات جواب کے لیے, تو فوراً آنکھ کھلے گی اور کلمہ طیبہ جو دنیا میں روٹین پہ ہوگا عمل, کلمہ طیبہ جاری ہو جائے گا. سبحان اللہ. تو یہ ایسے بے شمار فوائد ہیں جو ہم اگر اپنے بچوں کو, نونہالوں کو اپنے گھر میں, وہ پہلے کہتے ہیں نا کہ گھر سے تبلیغ ہوتی ہے, گھر سے اصلاح ہوتی ہے, تو گھر میں اگر ہم یہ ماحول پیدا کریں گے تو یقینی طور پہ بچوں پہ بڑا اس کا اثر پڑتا ہے. اور وہ گروتھ کا وقت ہوتا ہے, دماغ کی نشو و نما کا وقت ہوتا ہے. اور دل و دماغ جب آپ دیکھیں, آپ چھوٹے چھوٹے بچے ہوتے ہیں گھر میں, خواتین نماز پڑھ لی ہوتی ہیں, مرد ان کو نماز نہیں آتی لیکن وہ برابر میں آ کے کھڑے ہو جاتے ہیں, وہ دیکھ کے حرکات و سکنات کر رہے ہوتے ہیں. تو یہ تربیت ہے. اس تربیت کو عام کرنا اس دور میں اشد ضروری ہو گیا ہے. بالکل صحیح ہو گیا. ایک کالر ہمارے ساتھ ہے, میں نے شامل کرنا چاہتا ہوں. السلام علیکم جی, کون ہے ہمارے ساتھ؟ فہیم بھائی وعلیکم السلام, یحییٰ بات کر رہا ہوں. جہاں صاحب کیسے ہیں آپ؟ الحمدللہ, بڑے دن سے آپ سے بات نہیں ہوئی, اور میں کہوں گا اتنی خوبصورت بات بتائی ہے مولانا صاحب نے. یہ میں بھی یہی بات کرتا ہوں کہ جو ہمارے یہاں جو ایک رواج تھا اور طور طریقہ تھا وہ ختم ہوتا جا رہا ہے, کیونکہ ہمارا سارا وقت یا تو اپنے موبائل فون میں گزر جاتا ہے بچوں کا, یا پھر وہ دوسری چیزوں میں لگے رہتے ہیں. جو ہماری روایتیں تھیں ختم ہوتی جا رہی ہیں, اور یہ ان کی بات بالکل درست ہے. دیکھیں آپ اپنے منہ پہ, ہم گاڑی میں بیٹھتے ہیں نا, ہم پہلے کیسٹ یا ہمارا جو ریڈیو آن ہو جاتا ہے, اور پھر ہم جو ہمیں دعا پڑھنی ہوتی ہے وہ نہیں پڑھتے. یہ ساری چیزیں ایسی ہیں جو ایک مسلمان کو پتہ ہونی چاہیے اور ہمیں کرتے رہنا چاہیے. میرا سوال جو مولانا صاحب سے ہے, مطلب بات یہ ہے کہ دیکھیں نظر بد اپنی جگہ ہے, ظاہر ہے اس کے لیے کچھ آیتیں بھی ہیں, لیکن
ایک چیز یہ ہوتی ہے کہ ہم اپنے اعمالوں میں کیا تبدیلی لائیں. یہ تو ٹھیک ہے ہم نے پڑھ لیا, لیکن اگر میرے اعمال صحیح نہیں ہیں اور تو میری اذکار میں برکت کیسے ہوگی؟ یہی میرا سوال ہے. بہت شکریہ ہے صاحب, بہت شکریہ. ہم ان کے سوال کا جواب بالکل آپ سے جناب حاصل کریں گے. مبشر صاحب ابھی ایک وقفے کی جانب ہمیں بڑھنا ہے, تو وقفے سے جیسے ہی واپس آئیں گے ہم آپ دوستوں سے جو ہے آپ دوستوں کی کالز اور سوالات جو ہیں وہ بھی شامل کرتے رہیں گے. کہیں مت جائیے, اب تک دیکھتے رہیے نیوز کیفے, دیکھتے رہیے. ویلکم بیک دوستوں, آپ دیکھ رہے ہیں نیوز کیفے. نیوز کیفے میں ہمارے ساتھ موجود ہیں مبشر عالم صاحب, اور بڑے مفید مشورے ہم ان سے طلب کرتے ہیں. اسلامک اسکالر ہیں. اور سر وقفے سے پہلے ہمارے ساتھ ایک دوست موجود تھے یحییٰ, وہ بات کر رہے تھے کہ ٹھیک ہے جو آپ نے بتایا, جو آپ نے پڑھنے کے لیے بتایا, وہ پڑھ کے ہم اس مرض سے چھٹکارا حاصل کر سکتے ہیں. نظر بد یا کوئی بھی اس طرح کی کوئی چیز ہوتی ہے جب ہم کہتے ہیں نظر لگی, تو ہمیں ایسے اعمال کون سے اپنی روزمرہ زندگی میں زندگی کا حصہ بنانے چاہیے کہ ہمیں ان سب چیزوں کی ضرورت ہی پیش نہ آئے؟ دیکھیں یحییٰ صاحب نے بہت اچھا کوشچن کیا. اعمال پہ انہوں نے زیادہ زور دیا, اور سلاسل طریقت میں صوفیہ اور اولیاء جو تعلیم دیتے ہیں وہ نیت کے اوپر تعلیم دیتے ہیں کہ انما الاعمال بالنیات. صحیح. سب سے پہلے اپنی نیت کو صحیح کرنا ہے, اس کو درست کرنا ہے, اپنے نفس کی اصلاح کرنی ہے. صحیح. نفس کی اصلاح ہوگی, تزکیہ نفس ہوگا, تصفیہ قلب ہوگا, تو نیتیں درست ہو جائیں گی. جب نیت درست ہوں گی تو اعمال بھی اچھے ہوتے چلے جائیں گے. ہم تو پڑھ رہے ہیں, اب نماز نہ نہیں ہے, ہم یہ نہیں کہہ رہے کہ نماز تو فرض ہے. آپ کوئی بھی عمل لے لیں, سب سے پہلے اس کی نیت ہوتی ہے. نماز ہم ادا کر رہے ہیں, ہم نے نیت کی, فرض کی, وہی حرکات و سکنات ہیں, وہی رکوع اور سجود ہیں, وہی آیات مبارکہ ہیں, اور نیت پلٹتی جا رہی ہے, اجر و ثواب پلٹتا جا رہا ہے اللہ تعالیٰ کی طرف سے. تو سب سے پہلے نیت کو درست کرنا ہے, اس کے بعد اعمال ہیں. نیتیں صحیح نہیں ہیں, نیتوں میں تو یہ ہے کہ اس بیوہ کا ہم مال کھا جائیں, اس یتیم کی ہم زمین ہڑپ کر لیں, اپنے بھائی کی ٹانگیں کھینچ کے اس کو تباہ و برباد کر دیں. نیت تو یہ ہے. اور آپ حج کر رہے ہیں, آپ زکاتیں دے رہے ہیں, آپ نمازیں پڑھ رہے ہیں, وہ سب آپ کا فرائض میں ہیں, کرنے ہیں, لیکن کیا رب العزت ان کو قبول کر لے گا؟ امپاسبل. ہمیں اپنے اعمال کے ساتھ ساتھ اپنی نیت کو درست کرنا ہے. بہت بہت خوب, بڑے آسان طریقے سے آپ نے جواب دیا. ایک اور کالر ہمارے ساتھ ہیں, میں نے شامل کرتے ہیں. السلام علیکم جی, کون ہے ہمارے ساتھ؟ جی میں رابعہ بات کر رہی ہوں لاہور سے. آپ کو خوش آمدید کہتے ہیں رابعہ صاحبہ, کیا کہنا چاہیں گے؟ جی میں یہ پوچھنا چاہ رہی تھی کہ 12 سال ہو گئے ہیں, ڈاکٹری رپورٹس بھی ٹھیک ہے, ہر طرح کی کوشش کی ہے, لیکن اولاد نہیں ہے. رابعہ بہن اجازت ہے؟ رابعہ بہن, آپ کی والدہ کا نام بتائیے. زاہدہ پروین. خالدہ پروین. زاہدہ پروین. اچھا زاہدہ پروین. آپ کی عمر کتنی ہے؟ جی میری عمر اس وقت 40. جی. اور شوہر کا نام کیا ہے؟ اماد الاسلام این سے. دوبارہ بتائیے گا. اماد الاسلام. حماد الاسلام آپ کی والدہ کا نام ہے؟ نہیں, والدہ کا نام زاہدہ پروین ہے میری, شوہر کا نام ہے اماد الاسلام. ساجدہ پروین. اچھا آپ کے ہسبینڈ کا نام کیا ہے؟ میرے ہسبینڈ کیا کرتے ہیں؟ وہ کنسٹرکشن کا کام کرتے ہیں. نام ان کا ہے اماد الاسلام. دوبارہ بتائیے گا. اماد الاسلام. حماد الاسلام. اچھا یہ بتائیے کہ ان کی والدہ ماجدہ کا نام کیا ہے؟ ون سیکنڈ. یہ پروڈیوسر صاحب کائنڈلی اس کا والیوم بڑھا سکتے ہیں آپ, تاکہ ہماری بہتر طریقے سے بات ہو جائے. حماد الاسلام سغرا بیگم. جی تھینک یو, بات کیجیے اب ذرا. حماد این والا. ہاں جی, والدہ کا نام ہے سغرا بیگم نا. سغرا بیگم. اچھا یہ بتائیے کہ آپ کی شادی کو کتنا عرصہ گزر گیا؟ تقریباً 13 سال ہو گئے ہیں. 13 سال میں کوئی اولاد کا خوشخبری کوئی ایسا بنا ہو شروع میں معاملہ؟ ایک دفعہ ہوا تھا, لیکن یہ ہے کہ الٹرا ساؤنڈ میں اور یورین ٹیسٹ میں نہیں آتا تھا, اس لیے میں نے پھر وہ ڈاکٹری رپورٹ میں آنے کی نا وجہ سے میں نے پھر ڈی ایم سی کروا لی تھی. 5 ماہ میں وہ بچہ ضائع ہو گیا. ہائے یہ غلطی کر گئی میری بہن رابعہ. کسی علم رکھنے والے سے تو رابطہ کر لیتی, استخارہ تو کروا لیتی. اور ایک سوال اور کروں گا آپ سے, کیا نیند کی حالت میں آپ کنوارے پن سے ڈر جاتی تھیں, چونک جاتی تھیں؟
बिल्कुल बहुत ज्यादा डरती थी। और ये सिलसिला अभी भी जारी है ना? हाँ जी। बहुत शुक्रिया मेरी बहन, बहुत शुक्रिया। बहुत शुक्रिया जी। फ़हीम भाई, असल चीज़ होती तशख़ीस, जिस्मानी इलाज हो या रूहानी इलाज हो। अगर डायग्नोज करने का तरीक़ा मुआलिज के पास है, मुआलिज डॉक्टर भी होता है, वैद भी होता है, हकीम भी होता है, और रूहानी मुआलिज भी होता है, सही, जिसको रूहानी स्कॉलर कहते हैं। तो तशख़ीस आपके पास अगर दुरुस्त है तो आप इलाज कर सकोगे। सही है। हमारी बहन राबिया जो हैं ये कुंवारेपन से ही असरात का शिकार हैं। अच्छा। और जब बदअसरात मर्द पे हो या औरत पे और शादी के बाद हो तो फिर बड़े मामलात ख़राब हो जाते हैं। आप यकीन जाने कि रूहानी वेलफेयर ट्रस्ट पे हमने सैकड़ों घरों को अल्हम्दुलिल्लाह आबाद करा अल्लाह ताला की अता से, जिनके तलाक़ों की नौबत आ गई थी। और सिर्फ मामलात क्या थे? असरात। ये खबाइस जिन्ना जो सबसे बड़ा कबीला गफरत नाम का दुनिया में मौजूद है, इसमें सबसे ज़्यादा शर्री जिन मौजूद हैं। और शर्री जिन जो शर फैलाते हैं, लोगों को तंग करते हैं, और ये इंसानों से ज़्यादा इनकी अफजाइश नस्ल है। एक जिन के बच्चे 300-300 होते हैं। अच्छा। 200-200 बच्चे पैदा करता है ये जिन, और ये घरों में इंतशार फैला देते हैं। ये सिर्फ ख़वातीन के साथ नहीं होते, मर्द हज़रात के साथ भी होते हैं, और ये बहुत ज़्यादा प्रॉब्लम क्रिएट कर देते हैं। अब जैसे हमारी बहन का मसला, अगर ये शादी से पहले किसी इल्म रखने वाले से इस्तिखारा करवा लेती तो इस शादी से पहले इनका स्पिरिचुअल ट्रीटमेंट हो जाता, रूहानी इलाज, और ये मोहतरमा दुरुस्त हो जाती और शादी के बाद खुशहाल होती। अब तो सब कुछ हो गया। यानी कि अल्लाह ताला ने इनके मुकद्दर में औलाद रखी, लेकिन खबाइस जिन्नात की गड़बड़ करने की वजह से मामलात ख़राब होते चले गए। अब इसका क्या हाल है? मैं दुआ करूँगा रब्बे करीम की बारगाह में राबिया बहन के लिए, अल्लाह ताला इनको रूहानी सेहत अता फरमाए, जिस्मानी सेहत अता फरमाए। देखिए मेरी बहन, कुछ ऐसे बातें होती हैं जो हम ऑन एयर नहीं कह सकते। इदारे में मोहतरमा डॉक्टर फराज साहिबा होती हैं। इन टेलीफोन नंबर्स पे आप उर्फ़ बाजी से के नाम से मशहूर हैं वो, तो आप उनसे रब्ता कर लीजिएगा। वो एक दो बातें आपकी इंटरनल मालूम करेंगी, उसके बाद आपको जो दवा देनी होगी वो दवा भी देंगी, और एक अदद जवाबी लिफाफे के साथ आप ख़त रवाना करेंगी। रूहानी वेलफेयर ट्रस्ट रजिस्टर्ड, PO बॉक्स नंबर 11121 कराची। इस पर फ़ौरन ख़त रवाना कर दो। अपनी तमाम मेडिकल टेस्ट की जो रिपोर्ट है उनकी फोटो कॉपी करके वो भी रवाना कर दो, और जवाबी लिफाफा ज़रूर डालना ताकि आपको आप यहाँ से कुछ नक्श वगैरह भेज सकें। दूसरा ये कि आपको सूरह फातिहा 41 मरतबा पढ़नी है, 7 बार आयतल कुर्सी पढ़नी है, चारों कुल 7-7 बार पढ़ने, और सूरह निसा की तिलावत करनी है। देखिए थोड़ा सा बड़ा अमल बता रहा हूँ आपको। हफ्ते में एक दिन जुम्मे वाले रोज़ आपको सूरह निसा की तिलावत करनी है। रब्बे करीम की बारगाह में ख़ुद दुआ करें, आप अपने रब को राज़ी करें, खबाइस जिन्नात का खात्मा होगा। अल्लाह के कलाम की मदद से आपके मामला बेहतर होंगे इंशाअल्लाह ताला। मुझे इन सारी बातों में से एक चीज़ बड़ी अच्छी लगी कि जो आपने ख़त वाला सिलसिला दोबारा याद करवाया, जवाबी लिफाफे के साथ। वरना आजकल तो SMS का दौर है, मेरा हाल ख़त एक बड़ा एक खूबसूरत निज़ाम हुआ करता था, लेटर बॉक्स वाला, बड़ी यादें जुड़ी हुई हैं उसके साथ। कता कलामी की मदद कि हमारे यहाँ अभी भी आप देखेंगे ना तो थैले भर भर के ख़त आते हैं। माशाअल्लाह माशाअल्लाह। और हमारी कोशिश होती है कि एक हफ्ते में उन सब के जवाब दे दें। बड़ी बात, बड़ी बात। अल्लाह ताला आपको अजर दे इसका जो भी आप एक खिदमत कर रहे हैं। एक कॉलर हमारे साथ हैं, इन्हें शामिल करते हैं। अस्सलाम वालेकुम जी, कौन है हमारे साथ? हेलो। अस्सलाम वालेकुम आलिम साहब। वालेकुम अस्सलाम, कौन बात कर रही हैं? मैं हाजरा बात कर रही हूँ कराची से। हाजरा साहिबा, आपको हम खुश आमदीद कहते हैं। क्या कहना चाहेंगी, क्या जानना चाहेंगी? माशाल्लाह आपका प्रोग्राम बहुत अच्छा है, मैं बहुत खुश हूँ। आप लोगों की मैं तारीफ करना चाहती हूँ। मेरे पास बैलेंस भी कम है, लेकिन मैं ये कहना चाहती हूँ, जब से मेरी शादी हो गई है, 11 साल है मेरी शादी को, मेरे शौहर का नाम इफ्तिकार है। पसंद की शादी हो गई हमारी, लेकिन आज तक घर में हमारे सुकून नहीं है, चैन नहीं है, शौहर ख्याल नहीं रखते हैं। घर में हर वक्त झगड़ा, परेशानी, और मेरी तबीयत भी सही नहीं रहती है, हर वक्त में। अच्छा ठीक है हाजरा साहिबा, आपके पास बैलेंस कम है और हमारे पास वक्त कम है। देखिए अब जल्दी से बताइए कि आपका नाम, आपकी वालिदा का नाम क्या है? मेरा नाम आजरा है, मेरी माँ का नाम जर्रातून है। क्या है? जर्रातून। ठीक है। आपके शौहर का नाम क्या है? शौहर का नाम इफ्तिकार अहमद। इफ्तिकार अहमद। और उनकी वालिदा का नाम? हुरुन्निसा। हुरुन्निसा। प्लीज आप मेरे को कुछ वजीफा बताएं, घर की टेंशन मेरे दूर हो जाए। वजीफा बहुत परेशान हूं इस मसले। बहुत शुक्रिया।
हाजरा आपके लिए दुआ गो हूँ, अल्लाह ताला आपके घर में प्यार और मोहब्बत का माहौल पैदा करे, ज़ौजैन में मोहब्बतें कायम हो। बिल्कुल आसान वजीफ़ा, और अभी गर्मियों के दिन है कराची में, आसान वजीफ़ा। सांस रोको, सांस रोकने के बाद आप 20 मरतबा या वुदू दो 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 पढ़ना शुरू कर दो। 2-4 मरतबा प्रैक्टिस करोगी, फ़ौरन आप पढ़ना शुरू कर दोगी, या वदूदो या वदूदो या वदूद। एक सांस में पढ़ना है। चाय, शरबत, मीठी चीज़ जो भी अब घर में तैयारी होगी, रमज़ान मुबारक आ रहे हैं, मीठा का बेइंतहा इस्तेमाल होगा हमारे घरों में, शुगर का ख्याल नहीं किया जाएगा, धड़ाधड़ खाएंगे। रमज़ान में ऐसा लगता है कि पूरे साल की ग़िज़ा एक ही रमज़ान में ले लेनी है हमें। बहरहाल ये हमारे यहाँ का रिवाज बन चुका है। हर मीठी चीज़ पर आप सांस रोक के या वदूदो या वदूदो या वदूद 20 मरतबा पढ़ें और दम कर दें, और अल्लाह से दुआ करें कि मेरे शौहर का दिल नरम हो और मेरी भी ज़बान पे अल्लाह ताला कंट्रोल डाले। आपकी ज़बान में कंट्रोल होगा तो आपका शौहर का दिल जो है आपकी तरफ राग़िब हो जाएगा। आप इतना बोलोगे तो शौहर तो थका हुआ आता है, वो इरिटेट हो जाएगा और वो घर में पढ़ा होगा। तो थोड़ा सा अपने आप को कंट्रोल कर लो, और ये मोहब्बत का अमल है। जायज़ उमूर के लिए हम ये देते हैं। रूहानी स्वीट पे, रूहानी वेलफेयर पे रूहानी स्वीट भी दी जाती है अमले हुब के हवाले से, आप वो भी ले जा सकती हैं। इदारे में फ़ोन करके आएँ और रूहानी स्वीट ले जाइए और खाइए, आप दोनों खाएँ, दोनों में मोहब्बतों का फ़रोग़ होगा इंशाअल्लाह। अच्छा मुझे ये बताइए कि जब भी मतलब शादी से पहले तो इस्तिखारा कितनी अहमियत रखता है? ना सिर्फ फ़हीम भाई शादी में, मैं इसलिए शादी की बात की क्योंकि इस वक्त जिक्र शादी का हो रहा है, घर के घरेलू मामलात का। गुज़िश्ता प्रोग्राम में हमने कहा था कि ज़िंदगी का कोई भी फ़ैसला करना हो तो इस्तिखारे से अल्लाह की मदद मांगो, अल्लाह की रज़ा देखो, मशावरत करो। नहीं अब शादी में जो है, शादी में ये है कि इस्तिखारा अगर पहले कर लिया जाए तो मालूम ही हो जाता है कि लड़की पे या लड़के पे असरात तो नहीं है, बदनज़र तो नहीं है, किसी ने बदअमलियात तो नहीं कराए हुए, हत्ता कि मेडिकली फ़िटनेस तक इस्तिखारे के ज़रिए आप हासिल कर सकते हो। लड़का झूठ बोल रहा है कि जी मैं PIA में पायलट हूँ, और वो बेचारा किसी छोटी सी दुकान पे काम करता है, लेकिन घर वाले झूठ बोल रहे हैं, तो इस्तिखारे से ये भी मालूम हो सकता है। इस्तिखारे से 100% चीज़ों का इल्म हो जाता है, लेकिन हुक्म है 3% बताने का। जैसे आपने हमारे प्रोग्रामों में देखा होगा कि हमारे पास स्कॉलर की आवाज़ होती है, उसका नाम उसकी मदर का नाम होता है, और हम बताते हैं आपके साथ ये हो रहा है, या आपके साथ इतने अरसे से ये हो रहा है, या आपको मेडिकल प्रॉब्लम है, किसी अच्छे तबीब से रब्ता कर लीजिए। ये है तशख़ीस, ये इस्तिखारे का। एक कॉलर हमारे साथ है, मैंने शामिल करते हैं। अस्सलाम वालेकुम जी, कौन है हमारे साथ? हेलो, अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम, कौन है हमारे साथ? हाँ जी, मैं लाहौर से आलिया बोल रही हूँ। आलिया, आपको खुशामदीद कहते हैं। क्या कहेंगी आलिया, क्या जानना चाहेंगी? हाँ जी, मैंने अपनी बेटी के बारे में ही पूछना था कि बेटी का नाम है अलिश्बा। अलिश्बा, हाँ जी, उसकी शादी अपनों में होगी या गैरों में होगी? उम्र कितनी है उनकी? अभी तो वो मैट्रिक के पेपर ही रही है, वैसे ही मैं अंदाज़न उम्र बताइए। उम्र तो होगी ना उनकी कोई? 16 साल है। अच्छा देखें जी, एक बात सुने, अलिश्बा यकीनन शादी होगी, अल्लाह इन पे अपनी इनायतों का नज़ुल फरमाएगा। आलिया बहन, एक बात तो आप ये छोड़ दें जिसके ख़िलाफ़ हम जहाद कर रहे हैं हर प्रोग्राम में बैठकर, ये जहाद है कि आपका रूहानी इलाज आपके घरों तक पहुंच जाए फ़ी सबीलिल्लाह। दूसरी बात ये कि कब होगी, कहाँ होगी, नाम का पहला हुर्फ बताइए। लैपटॉप आमिलों का काम है, ये हमारा काम नहीं है। ये दावे करना, झूठे सच्चे दावे करना, झूठे सच्चे बताना बातें, ये अच्छी बात नहीं है। आपका बहुत शुक्रिया, लेकिन इस बात को अपने जहन से निकाल दें। हाँ, वो बताइए कि आप कहाँ करना चाहती हैं, या आपकी साहबजादी या साहबजादा किसी को पसंद करता है तो उसका नाम बताएं, उसके मुताबिक हम बताएंगे। ये कैलकुलेशन नहीं है, लैपटॉप पे बता देना, ये कैलकुलेशन नहीं है, ये कोई इल्मुल अदाद नहीं है। ये A to Z सब फीड किया हुआ होता है। आपका नाम अलिश्बा है, उन्होंने ए दबाया, मेरा नाम मुबशिर है, उन्होंने एम दबाया, सब निकाल दिया कि जी ये ऐसा नहीं है, क़तन ऐसे ये इल्म नहीं है। इस बात को आप लोग समझ जाओ, क्योंकि आवाम को सही मैसेज पहुंचाना हमारी जिम्मेदारी है। जब हम कह रहे हैं कि हम पब्लिक सर्विस प्रोग्राम कर रहे हैं, लोगों को अवेयरनेस दे रहे हैं कि इल्म क्या है। इल्म ये है कि आपने ये सवाल किया कि अलिश्बा की शादी अपनों में होगी और गैरों में। अगर मैं कह दूँ जी गैरों में होगी और शादी हो गई अपनों में,
تو میں تو اپنے رب کے حضور جو ہے جھوٹا ہو گیا, آپ کی نظر میں بھی جھوٹا ہو گیا, تو اس کی سزا ہے پھر. صحیح سر, بہت بہت شکریہ, آپ تشریف لائے, بڑی خوبصورت گفتگو رہی. ہمارے بہت سارے دوستوں نے آپ سے بڑی مفید معلومات حاصل کی. فرقان بابی کی خوبصورت آواز کے ساتھ ایک عارفانہ کلام کی درخواست کے ساتھ آپ سب دوستوں سے اجازت چاہوں گا. یقیناً آپ دوستوں کو ہمارا آج کا پروگرام بہت پسند آیا ہوگا. آپ سے پھر ملاقات ہوگی. خدا حافظ. پاکستان پائندہ باد. جی بابو. پڑھ پڑھ عالم فاضل ہویوں تے کدی اپنے آپ نو پڑھیا نہیں. جا جا وڑدا مندر مسیتاں تے کدی من اپنے وچ وڑیا نہیں. روز شیطان دے نال تو لڑدا کدی نفس اپنے نال لڑیا نہیں. بلے شاہ آسمانی اڈدیاں پھڑدا جیڑا کر بیٹھا اونوں پھڑیا نہیں. جیڑا کر بیٹھا